बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चॅनलेन सबस्क्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेअर करो। 13 दन वेगे मारिया। चले गिया छोडन एक छोडन। कोरो कपडा दिले पा। चले गिया याडी ओढन एक ओढन। नात्या पोती रोए मारिया। ढावलो करन। ढावलो। करन। करन विशाल। हा। गणगोत भाई सोगासेन रोरेच। रोरेच। खर कमाई के जाऊचू भिया। केरच बापू। पिसा कतराई कमाव। हा। मुकरदम बणो, वावरे मा संतरा लगाव, केळा लगाव, बागायत लगाव। हा, कोई साहेब बणो, लेक्चरर बणो, कलेक्टर बणो, डॉक्टर बणो, आमदार बणो, खासदार बणो, राष्ट्रपती बणो, पंतप्रधान बणो, कोई बणो। कोई बणो। पण खर कमाई के जाऊ विशाल। वाह। शेवटी मरेर वेळा एक पाव सुतळी। एक पाव गलाल। आणि एक पाव भरे मुरमुऱ्या। आ? हा। आणि खडदा छुटो कपाळेन लगायन। फक्त 1 रुपया। उई सोबत आयवाळो छेनी। रावणेर घर काई कमी रे भिया? काहीच कमी न र। 7 कोटी। तांबो। 7 कोटी। पितळ। 7 कोटी। सोनो। 7 कोटी। चांदी। चांदी। वाह। 80,000 तांडरी र वोन। रावणेना। कतरी? 80,000। आणि 14,000 वर्ष तांडरो बचो। बचो। 80,000 तांडरी। हा, 1 लाख 6-4। 1 लाख 6-4। 1.25 लाख पोती पोत। आवडा ओर घरेर लोकसंख्या वेत्ती। गणगोत रे नंतर दनमान 12 वाजता फुके। आजेर काळेम स्वतः आमदार खासदार रेवाळ रो। रेवाळ। जे तांडरेन लोक फटकडा नाकन फुक नाके। हावनी। हा? हा। कन आपण काई विषयात छे या। हा। हा? हा। वाजरे सुभाष। श्रीराम रामदास राठोड, पोलीस पाटील महोदय, येनु सामुद 101 रुपये बहुमान मिळे। धन्यवाद, धन्यवाद। करण डोकरी चली गी विशाल। वाह। मारी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। मोटी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। ए मारी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। मारी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। ए 14 तारीख बिना प्यालो रे नाई। मंगळवार वेतो तो रे नरे। ई जलमेरो सात बारा माडगी ना तो सेती तोडगी। मारी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। आ, मारी याडी पाकेरू नाई वडगी। ना तो सेती तोडगी। मंगळवार वेतो तो दन। हा। 14 तारीख। हा, 14। हा? पेलो साल। हा, ध्यानेम रकाड विशाल। 1 तारीख। पिमेलोच काय तू? करण विशाल। हा। तीन बेटा तीन तारी बोडी। ए, एका रट्ट्या नाडबो पाहिजे थोडे। पाहिजे, पाहिजे काय करता? तीन बेटा तीन तारी बोडी। सातू वळाली देरला कडी। बोला भाई। ये बंगलान कना तू चोरगी ना तो सेती तोडगी। मारी याडी पाकेरू नाई वडगी ना तो सेती तोडगी। ए चार बेटी रो तारी अनंग। याडी छेनी मारी आंगण बे। विशाल। वा। चारी जमाई आमेले छ। आमेले छ। पण काई केरे छो? काई? लखपती घर भिकारी आयो पामणो। काई काई लायो खायेन। अरे कृष्णेर घर सुदामा गो तो। गो। बोदे पवा लेगो, बोदे पवा। लेगो रा। याडी आणि बाप कनाई बेटीर घर जाय ना। हा। ठाले हातेती जायनी विशाल। जायनी, जायनी। ठाले हातेती। जायनी। शेंगदाणा तरी ले जाय। ले जाय। भजिया तरी ले जाय। हा, जरा खांडी भातका तरी ले जाय। एक डझन केळा ले जाय, अंगूर ले जाय, शेप ले जाय, चिकू ले जाय। जिलेबी ले जाय। पण बाप आणि याडी ठाले हातेती जायनी। आणि वन बेटी बडे आवडेती खावच। खावच। हा? हावनी। हेन कच माहेरची साडी। वा। आज वो भेन आमेलीच विशाल। हा। आज वो भेन आमेलीच। आमेलीच। हा। आणि तिन्ही भेन रोरी, चारी भेन रोरीच। रोरीच। वा। मन साडी चायनी वीरा। हा। मन साडी चायनी। पण मार याडी चावच। मार याडी चावच। याडी चावच, साडी चायनी। हा। बेटी का रोवच? का? आणि थोडाच वेळेन बंजारा समाजेर संस्कृती छ। हा। जेन लडकी बोळवण करन। हा। भेनेन साडी देवाळ छ। जरूर। जना भेन केरी, हा। मन चायनी पेरेन साडी वीरणी। ए भिया, मन चायनी पेरेन साडी वीरणी। ए भिया। ए भेन आई पामणी करन। मत दूरा लोटा वीरा रे। मन चायनी बंगला न गाडी वीररिया। मन चायनी पेरेन। मन चायनी पेरेन साडी वीरणिया। जीवते चाव बाप याडी। आ? हा। छोरार सगाई रेद विशाल। रेद। छोरीर वाया रेद। रेद। एके निष्काले भेन आवच बाहेर घर। हा। भोजाईन काम करू लगावच। हावा। आंगणो झाडू लगाय, गोदडी धोऊ लगाय, दाळ छडू लगाय। हा, भेन 8 दनेती आंग आय। आन आंगणो गजाय सेरांग भेन हुबर जाय। हा। मांडवा गजाय सारू। हा, सेरांग भेन हुबर जाय। भेनेन तू बस्तर लेन मत लेजो। वा। सटेप मत लेजो। लेजो। पुरो काम करिये, 100 रुपयार साडी जर भाई लायो। लायो। भोजाई लाय तो 1000 रुपया करन पेरिय। पेरिय रा। साळीन 5000 साडी ला। हा। साडी पेरेनी साडी। वा। पण ई भेन। हा। एक दन भाईन केरीच विशाल। जरूर। ए वीरा। आओ। म तार घर आयवाळ छु। जरूर। समाजेर संस्कृती देख विशाल। हा। ए छोरा। ए। ढोलकी म पागल वेगो रू। भेन बाहेर घर आमेलीच। आमेलीच। भेन बाहेर घर आमेलीच। आणि दिस टुकेम भेन केरीच, ए वीरा। आओ। म माडी हवेली मांगरी कोनी। हा। चांदी सोनो मांगरी कोनी। कार धन दौलत मांगरी कोनी। बंगला गाडी मांगरी कोनी। वा। खरं भेन केरी विशाल। हा। म भी तारे घरमा पामणी आई छु रे, वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। वीरा तारे घरमा पामणी आई छु रा, वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। तारो चाया पिलू छु वीरणी आई। हा भाई। दूधे वाळो पीदी के दू छु। हा। मारी भावज दीदी के दू छु रा। तारो चाया पिलू छु वीरणी आई। दूधे वाळो पीदी के दू छु। मारी भावज दीदी के दू छु रा। म भी तारे घरमा पामणी आई छु रे, वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। सीळी बाटी खालू छु वीरणी आई। हा भाई। म पोळी खादी के दू छु। हा। मारी वहिनी दीदी के दू छु रा। पोळी खादी के दू छु वीरणिया। मारी भावज दीदी के दू छु रा। म भी तारे घरमा पामणी आई छु रे, वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। वीरा तारे घरमा पामणी आई छु रा। ताडू पर सोऊ छु वीरणिया, पण गादी प सुती के दू छु। हा। मारी वहिनी दीदी के दू छु ए। ए ताडू पर सोऊ छु वीरणिया। पेरालू छू रे, बबिता रे घरेरी साडी पेरालू छू रे। बबिता रे घरेरी साडी पेरालू छू रे, बबिता रे घरेरी साडी पेरालू छू रे। 100 रुपयारी साडी के दू छू वीरणिया, एन हजारेरी लाई के दू छू ए। ई दकणी भेन छ विशाल। ई दकणी भेन छ। करण केरी छ। ए वीरा, हा बापू। मन साडी चायनी। चायनी। हा। मन गाडी माडी चायनी। चायनी। फक्त मन मार बापन याडी चावच। चावच। मन बापन याडी चावच। याडी चावच। करणे चालू विषय पर। हा। वाच रे सुभाष पटपट। वेगो? हा, करण विशाल, चालू विषय पर पारितोषिक आयो राहते, हमारी चालू विषय सुरुवात। सुरुवात। जना छोरी केरी छ, ए वीरा, मन छोडागे बापन याडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। हा। मन छोडागे बापन याडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। ए वीरा, मन छोडागे बापन याडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। मन छोडागे बापन याडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। ए, एक याडीर पेट में दोई। हा भाई। उठे मारा बेगा देना आई। बोला, बोला। मन हरदास गाडी गाडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। मन छोडागे बापन याडी वीरणिया, तारे भरोसे बगाडी राय। हा, मन छोडगे बापन याडी वीरणिया। तारे भरोसे गाडी। मार तार भरोसे गाडी छ। जरूर। ए वीरा। आओ। म कनाई तार घर मांगे वाळो छेनी। छेनी। नको घमंड करू दादा श्रीमंती पायी। ही दुबळी बहीण काय मागणार नाही। मला वाटते रे दादा तुझ्या घरी यावं। हा। चटणी भाकर आनंदाने खावं। खावं। हा? हा। आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा। जगाचा। आई विना भिकारी स्वामी तिन्ही जगाचा। याडीरो प्रेम कती मळेनी विशाल। मळेनी। म रातेन को। हा। छातीन हात लगायवाळी बकम छ। हा। पण दुधेर धार परायवाळ चलेगी। चलेगी, चलेगी। हा? हा। कारण संता एक कवी को। को। आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फेडणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फेडणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फेडणार नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. आई तुझ्या मूर्तीवाणी या जगात मूर्ती नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला ग आई तुझे उपकार फेडणार नाही. याडीर मूर्ती डबल मळेवाळ छेनी विशाल। हा, करण। मासी याडी। हा। फट, फट, फट। कैलास बाबासाहेब राठोड याडीरो पोतो 51 रुपया, प्रकाश जाधव सर येनु सामु 51 रुपया, श्रावण गोविंद चव्हाण याडीरो पोतो जमाई येनु सामुती 51 रुपया, सोपान बळीराम आडे सदस्य येनु सामुती 51 रुपया, शोभाबाई गोवर्धन राठोड सावरगाव ये भजने पर येनु सामुती 101 रुपया बहुमान मळे। धन्यवाद, धन्यवाद। आणू लागरे। हवरे। बाया पोवारा दियारो। वाडे देख रे, समाज तारी वाडे देख। ओ, जय हिंद, जय भारत, जय सेवालाल।